ए हरे संगवारी हो न्यू कोरबा हॉस्पिटल। तो इंतजार के घड़ी खत्म हो गए संगवारी हो, जेन मन ला आप मन के इंतजार रहिस हे, जेन खुशखबरी के, ओखर से हमन आप मन से मिलाने वाला हन। ठीक है संगवारी हो, तो चला मोर साथ। ए दे तुहर मन के मामी अउ दू झन लइका धर के आवत हे ददा, काखर लइका हे ओ? मोरे तो। हाँ, तोरे? हाँ। ए हर मोर डेढ़ सास के, ओह बड़े लड़की अउ ओखर छोटे बेटा। ए हरे परी, ए हरे लल्ला। हेलो कहि दे लल्ला। हेलो। जोर से कही। हाथ दिखा दे। ऐसे कर दे, हेलो। हेलो। हाँ। तो अभी हमन हॉस्पिटल ले घर जाथन, छोटी के डिस्चार्ज हो गे त, अउ आरती वारती सजा के रखबो हमन ह। तेखर लिए हमन ह पहिली जाथन। बता दे का आरती सजा। त ओखर लड़का होए त ओखर अब छुट्टी हो गे, 6 दिन तक रहिस हे, 16 तारीख के होए रहिस त। तब हमन जाथन घर, हमन पहिली जाथन, हमन कहे कि आरती वारती सजा के रखबो ओखर मन बर, फिर ओमन आही। तभी ओमन निकले नहीं हवय, अभी हमन निकले हन। तो हमन आगे हन घर, अउ नानू ह करत हे पूजा के तैयारी। ए दे थाल सजात हे। अब का करत हस? तेल डालत हे। तो ए दे संगवारी हो, देख सकत ह, ए दे परी, ए दे चावल, ए दे उही में हल्दी, पीला चावल बनाही। का चीज हे लल्ला? का चीज हे? Hair belt. का चीज? Hair belt. Hair belt? हाँ। कति हे? हाँ, ओती बर रखा हे। का करबे? चश्मा पहिरबे? ए दे आगे इमन ह हॉस्पिटल ले। जा तीर म जा। त ए दे संगवारी हो, देख लेवा, जेन खुशखबरी कहत रहे ना, तेन तो दिखत हे। ए दे, ओ दे, छोटा भीम। ए दे। आइए, आपका इंतजार था। चलिए, आइए, आइए। ए दे मोर बड़े साढ़ू हरे, देख लेवा। ए दे बंटी चौहान, देख लेवा संगवारी हो। एसी में रहिस त एसी में क्या पे? ए दुनो बहिनी देखत हस, हॉस्पिटल के खाना म भिड़ गे हे मन ह। का का सब्जी हे? ओ बड़ी हे। बड़ी हे अउ पत्ता गोभी भुंजिया अउ दाल भात। अउ रोटी। वाह। ए दे लेके आगे फटाका अउ जीजा फोड़ही। ये मन भारी मगन रहथे। त ए दे जाथन फटाका फोड़े, थोड़ा दूरिहा म फोड़बो ताकि लइका मन डर्रावा झन। बस वही मेरा, हाँ। नहीं होय, नहीं होय। नीचे आओ। ट्रांसफार्मर हे, में करे फोड़ देता। कैसे डर्राथे मन, देखा। हुला, हुला। काला काला डर लगथे फटाका ले? मोला, मोला, मोला बहुत ज्यादा लगथे भाई। परी लाला देखे कैसे हो गए थे? धमाका। ऐसे 8-10 एक साथ। एमा जा। पता नहीं अपने के दूसरे तरफ। फोड़ डरे हमन फटाका। अब जाथन मिठाई खाए। त ये दे अम्मा निकालत हे मिठाई अपन दमांद मन ला खिलाए बर, नानी बने के खुशी म। अबे दूसरा नंबर के दमांद। अब आथे तीसरा के बारी। लास्ट के। अब आगे मोर बारी। ये सबले बड़े दीदी। बड़े बेटे के बारी। चाबी कहाँ है लल्ला? अबे दे। ये देखा मोर लाडो बेटी ले। ए ले लल्ला, तहूँ। छोटे थाली ऊपर दे। ये दोनों बटन लगा दो। ए, कैसे सूत गए गा? ए, छोटा बाबू, हेलो छोटा बाबू। त अभी शाम हो गए हवय अउ हमन खाना बनाए के तैयारी कर दिए हन। मैं ह चावल ला चढ़ा दिए रहे हंव, चावल बन गए हवय अउ सब्जी ल बनाथे मोर बड़े वाली दीदी ह। त अभी सब झन हमन तीनों बहिनी इहें हवन अउ अम्मा, मोर भाई, सब झन हवन अभी। त फिर दीदी मन खाना वाना खा के जाही एमन ह, यहीं पास में सीतामढ़ी म इमली डुग्गू म एमन के घर। त एमन खाना वाना खा के चल दिही रात तक। ए दे छोटा बाबू का नाम है, हाँ, ये रोवत हे। ओ, ले, ले बच्चा, ले, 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 मम्मी का बच्चा, लोला है, लोला है। ओ, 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 ओ। रो रहा है बेटू, रो रहा है, रो रहा है, सोना बाबू रो रहा है। त मैं आप मन से मिलहूँ थोड़ी देर के बाद। ए दे परी, मोर दीदी की बेटी। जय जोहार संगवारी हो कहि दे। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया और हम मन बहुत। त ये ह दीदी के ला पूरा सीख गे हे मैं, काहे कि पूरा वीडियो ल देखथे ना, त एखर लिए ह पूरा सीख गे हे। और जब भी फोन करही मोला ना, तब अइसने बोलथे, "जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन, बने बने हवा ना?" करके। और एखर भाई भी है छोटे से लल्ला, ओहू दोनों झन सेम बोलथे अइसने। त अम्मा खेलात हे अपन नाती ला। लल्ला के पल्ला, लल्ला के भाई पल्ला। ए लल्ला, एखर भाई, ए दे पल्ला। लल्ला के भाई पल्ला जी। देख लेवा संगवारी होवा, लल्ला आए बल्लू दबा दिया जा। देख लेवा संगवारी होवा, लल्ला के भाई पल्ला ला। देख लेवा जी संगवारी मन, देख लेवा जी। कोने बेटा? बेटा मन देखत हे का? का ए लल्ला, का धरे हस? का करबे मोबाइल ला? खेले आथे गेम? महू सिखो देबे आए। देखा दे मोबाइल ला, दे मोर मोबाइल के, देखा दे ना। देखा दे कसम तो। देखा दे ना, देख। तोर मोबाइल नो है, अम्मा के। मारो। काबर के दे? काबू। देख, मोरे टूटा मोबाइल है के दे। नहीं टूटे हे। लिस हे भाई। पैसा म लिस हे। पैसा म लिस हे। हाँ। तोर करा 5 रुपया हे। हाँ। का कहे? हाँ। 5 रुपया हे। हाँ। तेती बर मोर बड़े दीदी बनाथे चिकन। देखा था, छोटे के रहत ले बड़े ल काम करे ल पड़त हे, अइसने बहिनी होना चाहिए। त छोटे ल अच्छा से बनाना नहीं आए, खाली बड़े बनावत हे भाई। त मैं आप मन से मिलहूँ थोड़ा देर के बाद, खाना खाए के टाइम में देखाहूँ सब झन ला। त ए मेर खाथे लल्ला अउ परी रोटी, है ना लल्ला? का खाथस बेटा? बता दे बेटा। अउ का सब्जी है? का सब्जी बेटा, बता दे। चिकन। अउ तैं खाथस? अउ तैं रोटी खाबे के भात? रोटी खाबे। अउ तैं तो अभी भात खाहूँ कहत रहे। अउ तैं बोलत रहे कि चिकन ला नहीं खाओ, तबीयत खराब है, ऐसे कहिके। फिर भी खाबे? फिर भी खाबे? अउ नानू के मुंह में आथे पानी चिकन ला देख के। तब बोले रानी मोला नहीं देथे। बैठ जा ना लल्ला, बैठ के खाथे बेटा। देख परी दीदी कैसे बैठ के खाथे। तीखा हे का परी? नहीं ना बेटा, मैं डाले नहीं ज्यादा। हवय कहाथे। अरे, तीखा ना, ज्यादा तीखा लगत हे। सर्दी है ना, तो खाली ठीक नहीं लगत। हाँ, ठीक नहीं लगत। जब जाबे तहाँ दवाई। अउ तोला कैसे लगत हे? एक नंबर के। ये वाला। 5 मिनट। 5 मिनट? हाँ। 5 मिनट लगत तोला? त अभी हो गए हे सुबह के 9 और हमन नाश्ता वास्ता कर लिए हैं। सुबह के 9 बज गए हे, इसे कहिथे संगवारी हो, सुबह के 9 नहीं कहे। त नाश्ता पानी कर लिए हन और फिर जाबो हमन नहाए ला। त वीडियो बहुत लंबा हो गए। चिल्ला ले कुंदरू वाले। संगवारी तहू मन ले हा तो जरूर बता, ठीक है। त वीडियो बहुत लंबा हो गए, तब हमला दे विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।